Assalamu alaikum dear students, welcome to the Smart Education YouTube channel. MDKT 2026 में अॼु पंहिंजो टॉपिक आहे स्टेबिलिटी ऑफ अल्कीन कंपाउंड्स। हाणे अल्कीन कंपाउंड्स जेके असां वटि हूंदा आहिनि उन्हनि जी जेका स्टेबिलिटी आहे उन स्टेबिलिटी सां कंहिं बि अल्कीन कंपाउंड्स जी जेका केमिकल रिएक्टिविटी आहे यानी उन जी जेके केमिकल रिएक्शन्स आहिनि उन अल्कीन कंपाउंड्स जी जेके फिज़िकल प्रॉपर्टीज़ आहिनि, चाहे उहा बॉइलिंग पॉइंट्स हुजे, मेल्टिंग पॉइंट्स हुजे, डेंसिटी हुजे या असां वटि ॿी का बि फिज़िकल प्रॉपर्टीज़ आहे, टोटली डिपेंड्स अपॉन द स्टेबिलिटी ऑफ अल्कीन कंपाउंड्स। सभ खां पहिरियों क्वेश्चन्स आहे अल्कीन कंपाउंड्स असां चवंदा छा खे आहियूं? अल्कीन कंपाउंड्स असां वटि उहे कहिड़ा ऑर्गेनिक कंपाउंड्स आहिनि जेके असां अल्कीन जो नालो ॾियूं पिया? त असां वटि अल्कीन कंपाउंड जे हिसाब सां इट इज़ अ अनसेचुरेटेड हाइड्रोकार्बन। ही हिकिड़ो असां वटि छा आहे? हिकिड़ो अनसेचुरेटेड हाइड्रोकार्बन आहे। अनसेचुरेटेड हाइड्रोकार्बन्स असां कंहिंखे चवंदा आहियूं? छो त जेके असां वटि अनसेचुरेशन्स में ॿ टाइप जा कंपाउंड्स हूंदा आहिनि। अल्कीन कंपाउंड्स बि अनसेचुरेटेड में थो अचे, अल्काइन कंपाउंड्स खे बि असां अनसेचुरेटेड हाइड्रोकार्बन्स जो नालो ॾींदा आहियूं। इट इज़ अ अनसेचुरेटेड हाइड्रोकार्बन व्हिच कंटेन, जेको कंटेन करे पियो छा? एट लीस्ट कार्बन टू कार्बन डबल बॉन्ड्स, दैट कंपाउंड्स इज कॉल्ड अल्कीन कंपाउंड्स। यानी हिकु अहिड़ो ऑर्गेनिक कंपाउंड्स जंहिं ऑर्गेनिक कंपाउंड्स में एटलीस्ट वन डबल बॉन्ड्स हुजे कार्बन टू कार्बन, उन कंपाउंड्स खे असां नालो ॾींदासीं छाजो? अल्कीन कंपाउंड्स जो नालो ॾींदासीं। हाणे जेकॾहिं उन कंपाउंड जे अंदरि कार्बन टू कार्बन ट्रिपल बॉन्ड्स अची वियो त तव्हां हिनखे बि अनसेचुरेटेड हाइड्रोकार्बन जो नालो ॾींदव। पर जंहिं कार्बन में कार्बन टू कार्बन ट्रिपल बॉन्ड आहे, दैट कंपाउंड्स इज कॉल्ड अल्काइन कंपाउंड्स। जंहिं कंपाउंड्स में कार्बन टू कार्बन डबल बॉन्ड आहे, दैट कंपाउंड्स इज कॉल्ड अल्कीन कंपाउंड जो असां उनखे नालो ॾींदा आहियूं। त जेके अल्कीन कंपाउंड आहिनि इन्हनि जी जेका स्टेबिलिटी आहे, हाणे कार्बन टू कार्बन डबल बॉन्ड्स अची वियो त उन डबल बॉन्ड्स खे असां नालो ॾींदा आहियूं पाई बॉन्ड जो। त असां वटि जेके मॉलिक्यूल पाई बॉन्ड्स कंटेन कनि पिया, पाई बॉन्ड्स जेको हूंदो आहे उहो साइड वाइज ओवरलैपिंग मां ठहंदो आहे, हेड टू हेड ओवरलैपिंग मां ठहंदो न आहे। ऐं पाई बॉन्ड साइड वाइज ओवरलैपिंग जे करे उनजी जेका ओवरलैपिंग आहे उहा वीक ओवरलैपिंग आहे। उन ओवरलैपिंग जे करे अल्कीन कंपाउंड्स अनस्टेबल कंपाउंड्स हूंदा आहिनि, स्टेबल कंपाउंड्स न आहिनि हूंदा। त हाणे क्वेश्चन आहे इहा त असांखे ख़बर आहे त अल्केन कंपाउंड्स खां अल्कीन कंपाउंड्स लेस स्टेबल मोर रिएक्टिव आहे। पर जॾहिं तव्हां वटि अल्कीन कंपाउंड्स डिफरेंट फॉर्म में अचनि, असां वटि को अहिड़ो अल्कीन हुजे जंहिं वटि अल्काइल ग्रुप या वधीक पाई बॉन्ड्स हुजनि, त यानी जॾहिं असां कंपेरिज़न कंदा आहियूं त पोइ कंपेरिज़न मां हिकिड़े कंपाउंड्स खे चूज़ करणो पवंदो आहे। जॾहिं तव्हां 3-4 अल्कीन कंपाउंड्स मिलियल हुजनि उन्हनि मां वधीक स्टेबल कहिड़ो हूंदो? त जेको अल्कीन कंपाउंड्स जी स्टेबिलिटी आहे उहा स्टेबिलिटी असां ॿ टाइप जे हिसाब सां एक्सप्लेन कंदा आहियूं। कहिड़े हिसाब सां? हिकु त अल्कीन कंपाउंड्स जी जेका स्टेबिलिटी आहे उहा डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे सब्स्टिट्यूट ग्रुप जे मथां। त असां चवंदा आहियूं त जेका स्टेबिलिटी ऑफ अल्कीन कंपाउंड आहे, स्टेबिलिटी ऑफ अल्कीन कंपाउंड उहा डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे छाजे मथां? सब्स्टिट्यूटेड अल्काइल ग्रुप जे मथां। जेके असांजा सब्स्टिट्यूट, जेके असांजा आर ग्रुप हूंदा आहिनि यानी डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द अल्काइल ग्रुप जे मथां। जंहिं अल्कीन कंपाउंड में अल्काइल ग्रुप ग्रेटर हूंदा उन अल्कीन कंपाउंड्स जी स्टेबिलिटी ग्रेटर हूंदी। कहिड़े फॉर्म में? ॾिसो, हिकिड़ो असां वटि हीअ अल्कीन आहे जंहिं में कार्बन टू कार्बन डबल बॉन्ड्स, हिन में 4 हाइड्रोजन आहिनि, हिते बि हाइड्रोजन, हिते बि हाइड्रोजन आहे। ॿियो अल्कीन कंपाउंड आहे जंहिं में कार्बन टू कार्बन 1 आर ग्रुप आहे, बाक़ी हिन में 3 हाइड्रोजन्स जेके असांजा कनेक्टेड आहिनि। टियों अल्कीन कंपाउंड्स अहिड़ो आहे जंहिं कार्बन टू कार्बन में डबल बॉन्ड सां 2 आर ग्रुप आहिनि ऐं हिकिड़ो हाइड्रोजन, 2 हाइड्रोजन ग्रुप आहिनि। ॿियो असां वटि अल्कीन कंपाउंड्स आहे जंहिं में 3 आर ग्रुप कनेक्टेड आहिनि ऐं हिकिड़ो असां वटि हाइड्रोजन आहे। चौथों अल्कीन कंपाउंड आहे जंहिं में 4 आर ग्रुप कनेक्टेड आहिनि। हाणे जंहिं असां हिते डिस्कस कयोसीं, जेतिरा अल्काइल ग्रुप वधीक ओतिरी स्टेबिलिटी वधीक, यानी असां चई सघूं था जेको ही मॉलिक्यूल आहे यानी असां हिनखे ए मॉलिक्यूल्स, बी मॉलिक्यूल, सी मॉलिक्यूल, डी मॉलिक्यूल, ई मॉलिक्यूल्स जो नालो ॾींदासीं। हाणे क्वेश्चन आहे हिननि मां सभ खां वधीक स्टेबल कहिड़ो
ऐं मोर रिएक्टिव कहिड़ो, यानी हिकु त स्टेबिलिटी जे हिसाब सां, ॿियो असां वटि रिएक्टिविटी जे हिसाब सां MCQs आहे. Which one of the following compound more stable या more reactive? इन्हनि मां वधीक स्टेबल कहिड़ो ऐं वधीक रिएक्टिव कहिड़ो? त असां चवंदा आहियूं त जेको ई मालिक्यूल आहे सभ खां वधीक स्टेबल आहे ऐं जेको वधीक स्टेबल हूंदो उहो छा हूंदो आहे? लेस रिएक्टिव हूंदो आहे. त जेको असांजो ई मालिक्यूल आहे सभ खां वधीक स्टेबल कंपाउंड आहे ऐं सभ खां वधीक स्टेबल कंपाउंड सां लेस रिएक्टिव कंपाउंड आहे. हिनखे असां लेस रिएक्टिव चवंदासीं. क्वेश्चन आहे छो, वजह छा आहे हिन जी? वजह तव्हां ॿ रीज़न ॾींदो. हिकु त कहिड़ो, असां चवंदा आहियूं त जंहिं कंपाउंड जे अंदरि जेतिरा आर ग्रुप सब्स्टिट्यूट अल्काइल ग्रुप वधीक हूंदा उन कंपाउंड जे अंदरि हाइपर कॉन्जुगेशन्स एग्जिस्ट कंदी आहे. छा? हाइपर कॉन्जुगेशन्स वधीक एग्जिस्ट कंदी. हाणे हाइपर कॉन्जुगेशन छाखे चवंदा आहियूं? अॻिते जेका नेक्स्ट टॉपिक आहे स्टेबिलिटी ऑफ अल्किन कंपाउंड्स, उन में ॿुधायां थो तव्हांखे त हिकिड़ा मॉलिक्यूल्स हूंदा आहिनि कॉन्जुगेटेड, ॿिया हूंदा आहिनि नॉन कॉन्जुगेटेड. कॉन्जुगेटेड जो मतिलबु हूंदो आहे जंहिंमें ही जेको पाए बांड आहे इहो पाए बांड्स डीलोकलाइज़ करे, इहो पाए बांड्स जेको आहे रिजोनेंस स्ट्रक्चर फॉर्म करे, इहो पाए बांड्स पंहिंजो पाण खे स्टेबल करण जे लाइ पंहिंजी पोजीशन चेंज करे. दैट इज कॉन्सेप्ट इज कॉल्ड हाइपर कॉन्जुगेशन. ॿियो त हिन में प्लस आई इफेक्ट शेप पियो थिए, प्लस आई इफेक्ट जे करे. हाणे प्लस आई इफेक्ट छाखे चवंदा आहियूं? इंडक्टिव इफेक्ट खे चवंदा आहियूं. त जंहिं मॉलिक्यूल्स में इंडक्टिव इफेक्ट वधीक हूंदो उहो स्टेबिलिटी असांजो अल्कीन वधीक शो कंदो आहे. त पहिरीं जेका अल्कीन जी स्टेबिलिटी आहे उहा डिपेंड कंदी आहे आर ग्रुप जे मथां, उहा डिपेंड कंदी आहे अल्काइल ग्रुप जे मथां. जंहिं अल्कीन कंपाउंड्स में अल्काइल जेके अल्काइल ग्रुप हूंदा वधीक हूंदा उहो वधीक स्टेबल लेस रिएक्टिव. यानी जेकॾहिं तव्हां का रिएक्टिविटी जे हिसाब सां MCQ पुछा कई वञे त पोइ तव्हांजो ए मॉलिक्यूल मोर रिएक्टिव हूंदो. छाजे करे? अल्काइल ग्रुप न अथसि, उनजे करे उन में हाइपर कॉन्जुगेशन इफेक्ट घटि आहे, प्लस आई इफेक्ट घटि आहे. आर ग्रुप इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप हूंदा आहिनि. जॾहिं पाए बांड्स ब्रेक डाउन थींदो चार्ज थींदी हिन जे मथां, हिन कार्बन जे मथां जेका चार्ज ईंदी उन चार्ज जे करे ही उनखे स्टेबल कंदा मॉलिक्यूल जेके हूंदा. नाउ वी डिस्कस अबाउट असां वटि जेके डबल बॉन्ड्स हूंदा आहिनि कंहिं बि कंपाउंड्स जे अंदरि, जंहिं कंपाउंड्स में हाइपर कॉन्जुगेशन जो कॉन्सेप्ट वधीक हूंदो उन कंपाउंड्स जी जेका स्टेबिलिटी आहे वधीक हूंदी आहे. यानी कॉन्जुगेटेड अल्कीन. त असां वटि जेके कॉन्जुगेटेड अल्कीन हूंदा आहिनि उहे सभ खां वधीक स्टेबल आहिनि. कॉन्जुगेटेड कहिड़ा? जंहिंमें डीलोकलाइज़ेशन हुजे, जंहिंमें इलेक्ट्रॉन जेको आहे असांजो डीलोकलाइज़ करे. कहिड़े फॉर्म में? ॾिसो, ही कार्बन कार्बन, ही बि कार्बन, 3 कार्बन 4 कार्बन, हिते पाए बांड आहे, वरी सिंगल बांड आहे, वरी पाए बांड्स थे, वरी सिंगल बांड्स, वरी पाए बांड्स थे. इन कॉन्सेप्ट खे चइबो आहे डीलोकलाइज़ेशन. छा थींदो? ही पाए बांड्स हेॾे ईंदो त ही वरी हिन तरफ़ ट्रांसफर थींदो, ही वरी अॻिते हिते चार्ज ईंदी, वरी इहा साॻी दुबारा हिते ईंदो त ही मॉलिक्यूल्स हेॾे ट्रांसफर थींदो. माना जेको पाए बांड आहे डबल बांड्स आहे पंहिंजो पाण खे स्टेबल करण जे लाइ पोजीशन चेंज कंदो रहंदो, रिजोनेंस स्ट्रक्चर शो कंदो. इन कॉन्सेप्ट खे चइबो आहे कॉन्जुगेशन्स, इन कॉन्सेप्ट खे चइबो आहे रिजोनेंस, इन कॉन्सेप्ट खे चइबो आहे हाइपर कॉन्जुगेशन. त जेके असांजा इन टाइप जा अल्कीन कंपाउंड्स हूंदा सभ खां वधीक स्टेबल हूंदा. ॿिया कहिड़ा अल्कीन? जंहिंमें असां वटि सिर्फ़ु हिकिड़ो डबल बॉन्ड्स हूंदी, सिर्फ़ु हिकिड़ो डबल बॉन्ड्स हूंदी. ॿियो असां ही अल्कीन आहे कार्बन, ही कार्बन, हिते बि डबल बॉन्ड्स, हिते बि डबल बॉन्ड्स. माना ॿिनि एडजेसेंट कार्बन ते जॾहिं डबल बॉन्ड्स ईंदो आहे उहो बिल्कुलु लेस स्टेबल मोर रिएक्टिव अल्कीन हूंदो आहे. उहो छा हूंदो आहे? लेस स्टेबल मोर रिएक्टिव अल्कीन हूंदो आहे. हाणे डिस्कस कयूं था, माना हिननि मां ए सभ खां वधीक स्टेबल आहे, पोइ बी आहे, पोइ असांजो सी आहे. हाणे डिस्कस कयूं था जेके अल्कीन कंपाउंड हूंदा आहिनि एग्जिस्ट कंदा आहिनि ज्योमेट्रिकल आइसोमर्स में. इज़ेड आइसोमर्स जंहिंखे असां सिस ट्रांस आइसोमर्स जंहिंखे असां चवंदा आहियूं. ॿ टाइप जा अल्कीन आहिनि. हिकिड़ो अल्कीन ही आहे कार्बन टू कार्बन डबल बॉन्ड्स, हिते बि आर ग्रुप, हिते बि आर ग्रुप, हिते असां वटि H, हिते असां वटि H ग्रुप आहे. दिस इज कॉल्ड सिस आइसोमर्स. हिनखे नालो ॾींदा आहियूं कहिड़ो? सिस आइसोमर जो नालो ॾींदा आहियूं. जंहिंमें जेके सेम ग्रुप हिक साइड कनेक्टेड हुजनि असां हुनखे चवंदासीं सिस आइसोमर. हिकिड़ो ही असां वटि आइसोमर आहे
जंहिंमें कार्बन टू कार्बन डबल बॉन्ड्स आहे, हिते आर ग्रुप आहे, ॿियो वरी हिते आर ग्रुप आहे, माना हिक ॿिए जे अपोजिट में आर ग्रुप हुजनि। हिते हाइड्रोजन ग्रुप आहे, हिते हाइड्रोजन आहे, दिस इज कॉल्ड ट्रांस आइसोमर। इनखे असां नालो ॾिनऊं छाजो, ट्रांस आइसोमर जो असां इनखे नालो ॾियूं पिया। हाणे क्वेश्चन आहे, हिन ॿिन्हिनि मां कहिड़ो वधीक स्टेबल आहे? छा ट्रांस आइसोमर वधीक स्टेबल आहे, छा सिस आइसोमर्स वधीक स्टेबल आहे? त असां चवंदा आहियूं जेको असांजो ट्रांस आइसोमर हूंदो आहे, ट्रांस आइसोमर हू असांजो मोर स्टेबल आहे। ट्रांस आइसोमर छा आहे, मोर स्टेबल आहे। ऐं जेको स्टेबल वधीक हूंदो उहो कंपाउंड्स लेस छा हूंदो, रिएक्टिव कंपाउंड्स हूंदो। छाजे करे, वजह छा आहे, रीज़न छा आहे? ट्रांस आइसोमर्स में ही ग्रुप अपोजिट हुजण जे करे हिननि जी रिपल्शन्स न पई थिए, लेस रिपल्शन आहे, लेस स्टेरिक हेंडरसन इफेक्ट आहे। हिते ॿई ग्रुप सेम साइड हुजण जे करे रिपल्शन वधीक पई थिए, स्टेरिक हेंडरसन इफेक्ट वधीक पियो थिए, जंहिंजे करे ही लेस स्टेबल थी वेंदो, मोर रिएक्टिव थी वेंदो। त पोइ उन कॉन्सेप्ट जे मुताबिक़ ट्रांस आइसोमर्स जे अंदरि रिपल्शन न आहे, अपोजिट ग्रुप में कनेक्टेड आहिनि। ऐं हिते आर ग्रुप बल्कि ग्रुप आहे, इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप आहे, इलेक्ट्रॉनिक क्लाउड्स वधी वेंदो, रिपल्शन कंदा इलेक्ट्रॉन्स, त लेस स्टेबल मोर रिएक्टिव कंपाउंड्स थी वेंदो। तंहिंजे करे असां चवंदासीं ट्रांस मोर स्टेबल देन असां वटि सिस आइसोमर। त इनखे असां टॉपिक खे स्टेबिलिटी ऑफ अल्कीन में डिस्कस कयोसीं। बाक़ी इंशाल्लाह नेक्स्ट में जेके ॿिया कॉन्सेप्ट आहिनि, ॿिया एमसीक्यूज़ आहिनि, टॉपिक जे मुताबिक़ उहे असां डिस्कस कंदासीं। एसी ताईं को बि कंफ्यूजन, का बि क्वेश्चन्स वग़ैरह आहे तव्हां पुछा करे सघो था। त जेकॾहिं तव्हांखे ऑनलाइन ज़ूम क्लास वठणा आहिनि, ऑनलाइन ज़ूम क्लास जे लाइ तव्हांखे एमडीकेट जी प्रिपरेशन हुजे, चाहे ईकेट जी प्रिपरेशन हुजे, तव्हां नंबर ते कॉन्टेक्ट कयो। तव्हांखे ऑनलाइन ज़ूम क्लासिस में केमिस्ट्री सब्जेक्ट पढ़ायो वेंदो, उन सां गॾोगॾु बायोलॉजी सब्जेक्ट जो बि असां वटि बेस्ड टीचर आहे, ऐं फिजिक्स सब्जेक्ट जो बि असां वटि बेस्ड टीचर आहे, चाहे उहो तव्हांखे उर्दू लैंग्वेज में पढ़णो हुजे, इंग्लिश में, चाहे तव्हांखे सिंधी में पढ़णो हुजे, त उनजा असां टीचर फैकल्टी मेंबर मौजूदु आहिनि। जेकॾहिं तव्हांखे ऑनलाइन क्लासिस वठणा आहिनि, तव्हां असांजे नंबर ते कॉन्टेक्ट करे